महफूज रिकॉर्डिंग स्टूडियो को साला चौक सीतामढ़ी। कैसन गरीबी हमके लिखल विधाता सजनावा से कइले बा म्यूजिक बाय रविंदर सिंह। कैसन गरीबी हमके लिखल विधाता कैसन गरीबी हमके लिखल विधाता सजनावा से अलग कइले बा सजनावा से अलग कइले बा। कैसन गरीबी हमके लिखल विधाता सजनावा से अलग कइले बा सजनावा से अलग कइले बा। मिक्स बाय डीजे राजीव समस्तीपुर। सजनावा से अलग कइले बा। रुपया पैसा चलते लागे लोग दिहे मारी एको बेर न बोले उनकर बाबू महतारी। हाँ रुपया पैसा चलते लागे लोग दिहे मारी एको बेर न बोले उनकर बाबू महतारी। लोरावा से भरी जाता देख के नया नामा लोरावा से भरी जाता देख के नया नामा सजनावा से अलग कइले बा सजनावा से अलग कइले बा। कैसन गरीबी हमके लिखल विधाता सजनावा से अलग कइले बा। डीजे राजीव समस्तीपुर। जेकरा चलते बनले ऐसन उहे कर बैर हो कटले बा कुल्हारी से अपने ही पैर हो। हाँ जेकरा चलते बनले ऐसन उहे कर बैर हो कटले बा कुल्हारी से अपने ही पैर हो। सीधा साधा बाटे हमार सुंदर सजनामा सीधा साधा बाटे हमार सुंदर सजनामा सजनावा से अलग कइले बा सजनावा से अलग कइले बा। कैसन गरीबी हमके लिखल विधाता सजनावा से अलग कइले बा। म्यूजिक बाय रविंदर सिंह। करता कमाई बाकी कुछो ना बुझाता खाना जवन खाली असुआ साथ बही जाता। हाँ करता कमाई बाकी कुछो ना बुझाता खाना जवन खाली असुआ साथ बही जाता। बाल बच्चा तोर पताटे खाए खातिर खाना बाल बच्चा तोर पताटे खाए खातिर खाना सजनावा से अलग कइले बा बलमुआ से अलग कइले बा। कैसन गरीबी हमके लिखल
सुनाए विधाता कर तू ही इंसाफ हो, भइल कौन गलती बात कोई दी माफ हो। हाँ सुनाए विधाता कर तू ही इंसाफ हो, भइल कौन गलती बात कोई दी माफ हो। चंदन बलमुआ के रहिया देखाई, चंदन बलमुआ के रहिया देखाई, सजनावा से अलग कहरी ना बल